अगर मेरे बेटा बेटी, बार बार कहूँ हूँ, बाठा भी होंदा नी, न्यू कहा करें पेट तै, किसकी हिम्मत है मेरा दूसबर का टैग लगवा दे? मानूं दस्तक मन्ने भी करे, लेकिन मेरी कितनी मजबूरी रही होगी अक मन्ने भी दस्तक करे हैं। ज्यादा नहीं बोलूंगी मैं उस जिंदगी का बारे में, लेकिन इतना जरूर बोलूंगी, जब तक जीऊंगी ना, मेरी माँ तो चली गई धधकदी, मेरे बाहण भाई धधके हैं। किस बेटी का मन में सुपने कोनी होंदे? मेरे शरीर में के भगवान ने के कमी छोड़ रखी थी? मेरे चाह कोनी? ये बते ने थोड़ा खोल दे, पीसा कमा अर तेरे सारी दब जेगी। उस कुणबे तै जमा हाथ जोड़ के कहूँ, झोली करके, किसे बेटी का कोई सा टेस्ट कोनी होंदा। हाँ। जिस टाइम में ब्याह करो, रिश्ता करो, अभी वा बालक जामेगी कि ना जामेगी, सिर्फ इस खोट का कारण अगर किसे बेटी का दूसरा घर दिखाया जावे ना, नू करया करो, अपने बेटे ने कुआरे रख लिया करो। सही बताऊं जी, क्यों ल्याओ किसे की बेटी ने इतने सपने संजो के? हाँ, फिर या फिर पहले चेक करवा लो भाई, आजकल ठीक चल रहा है सिस्टम भाई। मेरी माँ जमा धधकती गई है। एक बार मेरी माँ मरण तै पहले मेरी माँ एडमिट कराई महात्मा गांधी हॉस्पिटल में। 3 दिन में मेरी माँ ने, तीसरे दिन मतलब जी थी मेरी माँ, डॉक्टर ने नू कही थी, भाई आज दे देंगे, नहीं जी होगी तो यार। मेरी माँ ने जिस टाइम पहली आँख खोली हॉस्पिटल में महात्मा गांधी में, स्टाफ भी हैरान रह गया था सारा। मेरी माँ ती पूछा, बोल्या, ताई तन्ने बेरा है भाई, तू 3 दिन हो गए तन्ने सूती ने? मेरी माँ ने एक जवाब दिया था, बोल्या, मैं मेरे आज भी जवाब दे दियो, मेरी तरफ तै ताम देंदे आए हो, अक आईवीएफ का खर्चा ले लें, तो मेरे तो रहने जी। मतलब, एक मिनट, या बात है अगली। एक बार और तो शुरुआत तो मन्ने बताओ, आपका मतलब शुरुआत में शादी हुई, ठीक है? हाँ। उसके बाद आपकी मैरिड लाइफ चली, उसके बाद आपने के के प्रताड़ना है, मतलब घर में, मतलब हस्बैंड की तरफ तै कोई सपोर्ट मिला या फिर सासू ससुर किसे थे या फिर आपकी ननद, देवर जेठ किसे थे, मतलब ओड़े की थोड़े है, मतलब न्यू बताओ के कुछ था ओड़े, मतलब जमा ए न्यू दुत्कार दिए गए या फिर जमा ए, मतलब कितने टाइम तक माहौल ठीक रहा और फिर आपका मतलब बालक कोनी आया, फिर उसके बाद माहौल बिगड़ना शुरू होया, मतलब आपने उस नजरां तै मतलब वहाँ ताने मारने शुरू करे उनने, मतलब ओड़े का थोड़ा सा। ज्यादा तो मैं इस बारे में छेड़ा कोन छेड़ूं जी, क्योंकि आज के टाइम पर कई लोग इसे हैं, कई मेरे पे बैठे हैं, ठीक है। मैं ज्यादा नहीं छेड़ा छेड़ूंगी उस चीज का। मेरी जो शादी चाली जी, वा चाली 7 साल, ठीक है। उस 7 साल में जिस दिन ब्याही गई ना मैं, किसको सपने कोनी होंदे? बाप घर ठीक, हमने दिहाड़े भर लिए, दिहाड़ी मजदूरी सब कुछ कर लिया, सुथरा मेरी माँ ने ब्याह कर दिया, किसका चाह नहीं होंदा? हाँ। किस बेटी का मन में सुपने कोनी होंदे? मेरे शरीर में के भगवान ने के कमी छोड़ रखी थी? मेरे चाह कोनी? अब मैं भी अगले घर जाऊंगी, मैं भी मेरी जिंदगी ने जीऊंगी। बहुत कुछ होवे है जी, जो भी मैं भी बांध के गई थी। हाँ, बहुत सपने संजोए, एक दिन परिवार बंधा है कि भाई आगे बालकां तई के, आगे मतलब माँ के कोनी देख कर राजी होंदी, मतलब बालक हो जे है, फिर न्यू लालच पड़ जाए कि भाई इनका ब्याह देखूंगी, फिर पोता पोती हो जाए, फिर आखिरी में या चाह भी कोनी मिटदी कि भाई पोता पोतियां का ब्याह देखूं, मतलब के कोनी होंदा, मतलब बहुत। कोई नू सोच के नहीं जांदी जी। हाँ। अब मेरे दो ब्याह होंगे। हाँ। कोई नू सोच के नहीं जांदी कि उस घर तै मेरे ती तलाक होगा मेरा। ठीक है, मानूं दस्तक मन्ने भी करे, लेकिन मेरी कितनी मजबूरी रही होगी, अक मन्ने भी दस्तक करे हैं। बार बार कही है मन्ने हर चैनल का माध्यम तै कही है, अगर मेरे बेटा बेटी, बार बार कहूँ हूँ, बाठा भी होंदा नहीं, न्यू कहा करें पेट तै, किसकी हिम्मत है मेरा दूसबर का टैग लगवा दे? मेरी मजबूरी थी, आज मैं आपका घर आला दो बदो, मन्ने कोई मतलब नहीं, ठीक है, भगवान ने मेरे तै उस परिवार का, ठीक है, कोनी गुजारा था, लेकिन यो दुख मेरे सदा है, सदा रहोगा। ना मेरे ती कोई कुआरी करवा सकता, करवा सकता हो तो करवा दो भाई, मैं सोशल मीडिया पर आना ही जड़ तै छोड़ दूंगी जी। हाँ। ज्यादा नहीं बोलूंगी मैं उस जिंदगी के बारे में, लेकिन इतना जरूर बोलूंगी, जब तक जीऊंगी ना, मेरी माँ तो चली गई धधकदी, मेरे बाहण भाई धधके हैं, मेरा केस चाल्या करता जी। बताऊंगी चलती बात, अब सारी बात आप सब न रखो, क्योंकि आजकल साया की टेम चल रही है। हाँ। केस चलता में के होया करे, देखो, छोरी पे भी गलती हो जाए, हाँ। बटेऊ पे भी गलती होगी, मान लिया। बीच परिवार रिश्तेदार के काम आया करें, वे नुए तो होंदे होंगे। अभी जब बेटी की कमी है तो बेटी ती समझा दें, जब अगले की कमी है तो अगले का दाब ला दें और वे समझौते हो जाएं। लेकिन मन्ने किते भी अपने, जो मेरी जिंदगी है, मैं तो वा बता दूं जो चीज रखा है, मेरे के लिए ऐसा किते भी नहीं होया। ठीक है भाई, कोई नू दाब लाणिया अर नू पूछणिया, मैं ज्यादा कह दूंगी तो फिर आज का टाइम पर जी कई पत्रकार भी नू बाट देखा है कि मामी इसकी पाछली जिंदगी की छेड़े छेड़ की रो और आ जाके नूना मुंह का माइक ला दिया, क्योंकि मैं जो काम कर रही हूँ सिर्फ महिला सशक्तिकरण पर अपनी और बाहणा ती और माया ती उनती जागरूक करण खातर कर रही हूँ। मैं किते पाछले चिकड़ा में माथा मारण खातर कोनी कर रही। और इस चैनल का माध्यम तै उनने भी कहूँ हूँ जो बाट देख रहे हैं, ना तो गलत कर रख्या पाछली जिंदगी में, ना बाप घर गलत कर रख्या, ना आज गलत कर रही। खुला दड़ा कहूँ, साप ले रही हूँ या चुन्नी, जित बोलूँ हूँ, मन्ने किते भय नहीं है, मेरे ती ये धमकी आवे जी। अच्छा। अक तेरा छेड़ा छेड़ांगे, के छेड़ा छेड़ोगे? वो मर क्या है जो कुकरे भी कोनी खरीदा जा, इज्जत, ठीक है। नहीं, अगर मैं ये तीन तिये पंजे लाऊं और जी, आप ये बताओ, आज के टाइम पे आ जाओ, आज पीसा बोल रहा है, इसमें कोई दो राय कोनी, पीसा बोल रहा है। मैं भी मोटा पीसा कमा लूं, मेरे ती भी कहनी है बतेरे, थोड़ा खोल दे, पीसा कमा और तेरे सारी दब जेगी। दमण न जमन ऐसा कोई कांडे नहीं कर रख्या, साया ही टाइम चल रही है। बड्डे छोटे देखो, काके, ताऊ, देवर, जेठ सब मन्ने देखे हैं, मेरी बाण है। आप तै ला लो जी, जिस तरह आपकी माता जी हैं, वो मन्ने देखे हैं, मन्ने तो नहीं बेरा था। अभी वे मन्ने देखे हैं, मन्ने सब देखे हैं ना। उस कुणबे तै जमा हाथ जोड़ के कहूँ, झोली करके, किसे बेटी का कोई सा टेस्ट कोनी हुंदा। जिस टाइम में ब्याह करो, रिश्ता करो, अभी वा बालक जामेगी कि ना जामेगी, सिर्फ इस खोट का कारण अगर किसी बेटी का दूसरा घर दिखाया जावे ना, तो तम नू करया करो। सब तै पहले तो तम नू करया करो, अपने बेटे ने कुआरे रख लिया करो। सही बताऊं जी, क्यों ल्याओ किसी की बेटी ने इतने सपने संजो के? हाँ, या फिर पहले चेक करवा लो भाई, आजकल ठीक चल रहा है सिस्टम भाई, किसे बेबे में दुख पड़ जे है, हाँ, उसका बालक हो जे है, हाँ। बालक एक छोरी छोड़ के बोला वो दुख पड़ गया, उनने लेण देण बीच को तामी बांझ लिकड़्या, उनने भी तलाक दे दो। बालकाणी में दुख पड़ा, उसने लेण देण भी थारी इज्जत में फर्क आवे है। इन चीजा ने एक बार अपनी छाती पा धर के नू देखो, मेरी ये माँ मरी है, छड़ सी लगदी। मेरी माँ का संदूक में आ जाके देख लो, मेरी माँ का संदूक खोल के उसके मैं भांड्या के ऊपर नू नाम, क्योंकि एक रीत रिवाज हो, बालक हो तो 11 बर्तन कर दिए, नू कर दिए। हाँ। मेरी माँ का संदूक खोलना नहीं, मैं तो बड़्या ए कोन करदी। एक दिन बड़ गए थे, हमें किमी काढ़ना था, हमने उसमें पंडित जी खातर कपड़े कापड़े नू नाम लिखा लिखा धरी। मेरे घर आले ने नू नीटू बोले, जुकर नाम प्रीतम है, दर्शना नीटू, नू नाम लिख लिख के नू भांडे टेक रही मेरी माँ। सब ने चाव है, और एक माँ अपनी बेटी ने विदा करे, इतनी तड़प के किसे बेटी की माँ मरे है इस दुख में। मेरा माँ का दो दुख थे भाई साकी, सही बताऊं मैं, एक तो भाई वाला दुख और एक मेरा दुख। मेरी माँ जमा धधकती गई है। एक बार मेरी माँ मरण तै पहले मेरी माँ एडमिट कराई महात्मा गांधी हॉस्पिटल में। 3 दिन में मेरी माँ ने, तीसरे दिन मतलब जी थी मेरी माँ, डॉक्टर ने नू कही थी भाई आज दे देंगे, नहीं जी होगी तो यार। मेरी माँ ने जिस टाइम पर पहली आँख खोली हॉस्पिटल में महात्मा गांधी में, स्टाफ भी हैरान रह गया था सारा। मेरी माँ ती पूछा, बोला, "ताई, तने बेरा है भाई, तू 3 दिन हो गए तने सूती ने?" मेरी माँ ने एक जवाब दिया था, बोला, "मैं, मेरे ती गुट्ठे पैर पकड़ पकड़ के लोग खींचे थे, मैं उन ती नू बोली, अब मेरी बेटी का छोरी होए पाछे मन्ने बेशक ले चालियो।" मतलब, हमने बेटी घणी पसंद है जी, म्हारी नू रिक्वायरमेंट कोनी कि म्हारा छोरा है वो। हाँ। मेरी माँ ने 3 दिन में जी नवा, जद भी यो टप्पा बोल्या था पहले, अक भाई मेरी बेटी का, जो मेरा घर आला का नाम ले दिया सीधा, मेरा घर आला में मेरी माँ का बहुत प्यार था। अक छोरी हो जाएगी ना, जद बेशक ले जियो, चाल पड़ूंगी, मैं तो लात मार के मैं उल्टी आ गई। इतनी तरसना में मेरा परिवार मरया। मैं जिदे बार बार कहूँ, किसे की बेटी ने, किसे की माँ ने इतनी आत्मा ना दुखाया करो, सिर्फ इस बात का कारण। क्योंकि एक बात बताओ जी, जरूरी हो कि लुगाई में कमी हो या? ना, ये तो आदमी में कभी साइंटिफिक है, माणस में भी हो जाए। मन्नै इसे इसे भी परिवार देखे हैं कि आजकल सोशल मीडिया का जमाना है कि या फूली चिड़ी नाम तै एक या वीडियो वायरल हो या कुण से गाम की, मैंने कई बार देखी है। दो बेबे एक के घर में, एक कै टाबर कोनी होए, वा दूसरी बेबे नै ल्याई, उसकै भी कोनी होए। यो जरूरी थोड़ी नी होवै कि भाई उसमें लुगाई में कमी है, चाहे उसका भाग में उस परिवार का नहीं है तो कोनी होवै भाई। हाँ, नहीं हो, जो ठीक है। तो कहण का मतलब यो जी, सीधी दोरवी बातां में। ठीक है भाई, किसे औरत में विधवा आळा दुख पड़ गया। हाँ। ठीक है, मानना है भाई यार, कोई दूसरे का चूल्हा नहीं चला सकता, मेरी माँ का भी कोई कोन चला सकता है। उननै जीणा तो खुद नै है, दिहाड़ी भी खुद नै करणी है, सब कुछ आप हैंडल करना है, लेकिन थोड़ा अगर कोई सहारा देणिया न्यू हो जे, अक भाई हाँ, ला हम खड़े हैं भाई, तम कमाओ और खाओ। अर एक बात में कमी काढ़ी जावे, जो मेन बात है, किते में घरां बैठियां नै तो नाज कोई कोन देवे, वे दिहाड़ी करण जावे तो वे उनकी लुगाई होगी, मेरे साला की यो इसा के हो गया कि वे हथेली पे इज्जत ले हांडै हैं। हाँ। या तो उनका घर में इतना राशन धर दो तामी, टेम पर लत्ते धर दो तामी, वे जावे न कोन गी किते, किसनै शौक हांडण का, कौन गात पड़ांदा हांडण का? काकी है नी, आप है नी, इस समाज के जो इन्होंने जाल बुन रख्या है नी, समाज का जो ताना बाना, उसनै तोड़न लग रहे हो। और मैं आपनै मतलब धन्यवाद करूं, कांग्रेचुलेशन है आपनै, मतलब आप लगे रहो, तोड़ दो इसनै, क्योंकि मतलब लुगाई तो अपनी हथेली के ऊपर इज्जत धरे हांडै है, माणस कड़िए गू खांदा हांडे जाओ, उनकी मतलब उननै कोई कहणिया कोनी। लेकिन जब एक लुगाई अपनी बात उठाओ, मतलब आवाज परमात्मा नै बोलने खातर दे रखी होगी, यो गला बोलने खातर दे रखा होगा, अगर कोई आवाज भी दाबने की कोशिश करे नी, गला काट दो साले का। कोनी हम रुकां कोनी, कहते भाई सीधी बात सै भाई, हम तो बोलांगे और खुले बोलांगे, बेधड़का, के किसी की दाव है। आज की अगर बात बताऊं जी मैं आपनै, आज भगवान की दया तै मैं आपके स्यामी बोलण लाग रही हूँ। एक टेम इसी थी, चुकरता तै न्यू ये ठोकर खा खा के न्यू हर बात में कमी, ये गलत, हाँ। ये गलत करके ऐसा दिमाग हो गया था, मतलब मैं रोए रोए जाया करती, मतलब चुस्क्या नहीं करती मैं। मतलब ऐसी कंजर दुनिया है काकी, मतलब चुकरदा तै है नी, मारण पर मजबूर कर दे माणस नै कि यू मतलब चुकरदा का प्रेशर नै देख के ना यू गल में जोड़े घाल जे, मतलब सारे राह बंद कर दे माणस के। बिल्कुल। वो मरणा नै मजबूर है, लेकिन आप उस चौखट में तो उल्टे आए, जड़ै एक जगह फंदा लटका था, लेकिन आपने फिर भी उन लाखों हजारों उन बहन बेटियां खातर, उन काकी ताई जो जिनके आपकी जैसी परिस्थिति बीत रही है, उननै मतलब आईना दिखाने खातर आप उस दरवाजे तै उल्टे लौटे, जड़ै फांसी का फंदा लटकण लग रहा था। यो भी किते न किते वा मरी हुई माँ का आशीर्वाद। हाँ। बार बार बोलूंगी, क्योंकि सबतै पहली गुरु माँ बाप होया करें हैं। ठीक है भाई, बाप हमारा परिस्थितियां नै मार दिया और उसने दारू में अपनी जिंदगी खराब कर दी, लेकिन माँ ती देख देख के सीख्या। दोबारा मेरी माँ ने, देखो जी, सारी बात बताऊंगी बारी बारी सर। दोबारा जिस टाइम पे मेरा यो तलाक फाइनल हो लिया, हाँ। मेरी माँ थोड़ी बीमारी तै ठीक बावड़ी, मेरी माँ, हाँ। जिस तरह अटैक पड़ गया था मेरी माँ का, ठीक होई तो घरां कोई बेटी नै कोन बैठाए राखै जी।